ताकत से प्रेम से बोलेंगे बजरंगे बली की, बजरंगे बली की, पवन सूत्र हनुमान की, लंका चलाने वाला की। बोलिए जय श्री राम। जयकारा नहीं आ रहा भैया, ये चिपरा गांव है, दोनों हाथ करके जयकारा करेंगे। प्रेम से बोलेंगे बजरंगे बली की, पवन सूत्र हनुमान की, लंका चलाने वाला की। बोलिए बजरंगे बली की, बोलिए शंकर भगवान की। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। ऐसने जयकारा करे है। और चलो हमारे घर बीच में जुड़े वाला है मिस सोनी कुमारी जी जुड़े रहे साथिया म्यूजिकल ग्रुप के बैनर तले। आप सबों का हार्दिक हार्दिक अभिनंदन, welcome, स्वागतम करती है। तो चलो रिच के रंग बटे चलब, हमरे कर नाचे वाला गीत बटे चलब। तो सोनी कुमारी जी आप चले आएंगे और अपने पसंद वाले गीतों को शामिल करेंगे। अच्छा, सब यही गांव कर लगा का? सब चिपरे कर लगा कि अगल बगल? सब यही गांव कर आए? सब चिपरे निवासी हैं लागत है नहीं? चलो बहुत बहुत धन्यवाद है। आज कर कार्यक्रम के ऐसने सफल बनाए के और लड़ाई झगड़ा बिल्कुल नखे करे, जितना नाचे है पूरा गर्दा वाला डांस करते रहा है नहीं? तो चलिए सोनी जी जल्दी से अपने पसंद वाले गीत को लेके चले आएंगे और इस महफिल को फिर से आगे बढ़ाएंगे। चलिए सोनी जी के नाम पे जोरदार ताली होनी चाहिए भाई लोग। भाई मन पर से उड़ते थे गर्दा और हमारे कर साथिया म्यूजिकल पर से बाजा थे बाजा। इसी तरह से जुड़े रहे आज वाला अष्टमी जागरण कर इस पावन धरती में सब के झारखंडी जोहार करब शुरुआत अपने मनक पसंद वाली गीतों को सोनी कुमारी के नाम करेंगे। सोनी जी। नागपुरी फोकस यूट्यूब चैनल की प्रस्तुति। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। जोरदार ताली होनी चाहिए सोनी कुमारी जी के नाम पे। क्या बात है।